पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना चेरो जे एन निमन बचताचका रहचकन बेंजा डंडी, अदिन पाड़ुस तलदस मुंजुरका धर्मदास लकड़ा, हाँ। तो निम्है कमेंट बरआ लगिया का इदी गही मेन्ता उतारा तेंगा ची, हाँ। तो इन्ना एन निमन मेन्ता उतारन तेंगोन चिओन का परीक्षा नू एकासे मेन्ता गुट्ठी मेन्नर, हाँ। तो एन टूड़र की तो मा तेंगा लगदन, मुन्दा एन निमन कत्था तुरु दिम तेंगा लगदन, नीम दौ लेकन मेन्ना गही चिहुट ननके। एन घोखदन का नीम एंग्है वीडियोन एरो बारी पुथी अरा पेन धरअर की जरूर ओक्कदर हअन, आंगे ना मेना मेना टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। काहे कि एन चिहुट ननोन, एन हूँ प्रयास ननोन का एन दौ लेकन फुरचअर की निमन तेंगना गही और नीम खेबदन ओड़ार की मेना गे तैयार रअके, हाँ, सपड़ारका रअके और टूड़ना गही चिहुट ननके, हाँ, मेन्ता गही उतारन एरा। अगर क्लास 9 गही हिसाब ती नाम एरोत का बेंजा डंडी नू एकासे मेन्ता मेना अंगी, हाँ, तो इन्नेला ता जे सिलेबस सजका रई परीक्षा नू आद एन्देर ऑप्शन वाला मेन्ता मेनी, हाँ, ओन्टे मेन्ता रओ अदी गही चैर ठो ऑप्शन रओ, अइय्या नू निमन चाजना मनी, अन्ने लेखा मेन्ता मेनी, हाँ। तो अदी गे हूँ एन मेन्ता दू चैर ठो कमचका चिचका रअदन, अदिन नीम दौ लेकन मेनके, अदी ख़ोख़ा अदी गही उतारन नीम दौ लेकन टूड़के, हाँ। तो मेन्ता ई लेखा मेना अंगी का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा एका चंदो ती ओरे मनी। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा एन्देर, अगहन चंदो ती ओरे मनी, अगर मानी नाम एरोत तो, हाँ। आंगे ना पुरखर जे कमचका रअनर बेंजा गही चंदो आद एन्देर अगहन चंदो ती दिम बेंजा कुँड़ुख़र गही ओरे मनी, हाँ। अदी ख़ोख़ा मुंजरी एका बारी, इन्नेलान ता आलर जे रअनर आर एन्देर घुरती रंथ गाटी बेंजरनर, हाँ। तो ईद इन्नेलान ता बेड़ा नू रई, मुन्दा पहिले जे रहचा पुरखा परिया नू आद एन्देर अगहन चंदो नुम बेंजा गुट्ठी मना लगिया। तो ईद नम्है ओन्टे मेन्ता गही उतारा मनो कालो का कुँड़ुख़र गही बेंजा चंदो एन्देर अगहन चंदो हिके, हाँ। तो अगर निमा गे मेन्ता ख़क्खरो तो नीम इदिन टूड़ा ओंगदर का कुँड़ुख़र गही बेंजा एन्देर अगहन चंदो ती ओरे मनी, इन्ने लेखा मेन्ता मेना अंगी। और नन्ना मेन्ता ई लेखा मेना अंगी का बेंजा डंडिन पाड़ुस नी तलदस। तो ईद निम्है क्लास 9 गही हिसाब ती मेनो, तो इन्ने लेखा मेन्ता मेना अंगी का बेंजा डंडिन पाड़ुस ने तलदस। तो इदी इय्या नीम टूड़ा ओंगदर का इय्या कै ठो टूड़ुर पाड़ुर गही नामे रओ, मुन्दा निमन याद नन्ना रई का बेंजा डंडिन मुंजुरका धर्मदास लकड़स पाड़का रअस, हाँ। तो नीम इदिन याद ननके, हाँ। और इन्ने लेखा मेन्ता हूँ मेना ओंगनर का मुंजुरका धर्मदास लकड़स गही पद्दा एकैया रहचा, यानी कि आस गही पद्दा एकैया हिके। आस गा मुंजुरस केरस मुन्दा आ पद्दा जे रई इन्ना जला नम्है ख़ोंड़हा नू रई। तो एन्देर मुंजुरका धर्मदास लकड़स गही पद्दा चान्हो पद्दा हिके, आ जे का राँची जिला नू पड़ारी, हाँ। तो मुंजुरका धर्मदास लकड़स जे रहचस आस नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता पुरखा पचगिस रहचस। आस तंग्है उज्जना गाटी ख़ेख़ेल राजी नू 3000 ती हूँ बग्गे, तनिकुना याद नना लगदन एन का कन्फर्म एकैया रई, हाँ। हाँ, याद चेल बरचा का मुंजुरका धर्मदास लकड़स जे रहचस तंग्है उज्जना गाटी 3000 ती हूँ बग्गे एन्देर डंडी गुट्ठिन आस टूड़ा टूड़ा उइका रअदस, हाँ, तंग्है पुथी नू। तो नीम इय्या अक्कर का मुंजुरका धर्मदास लकड़स जे रअदस आस नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता 3000 ती हूँ बग्गे डंडिन एन्देर अखड़ा नू कुद्दा कुद्दा आस टूड़का पाड़का रअदस, हाँ। तो एन घोखदन का नीम तीन चार ठो मेन्ता गुट्ठिन अक्कर हन, हाँ। तो एरा एन्ने लेखा मेन्ता निमा गे मेना अंगी, हाँ। एन चिहुट ननोन का और एकअम मेन्ता बनओ होले एन अदिन हूँ तेंगोन, हाँ। तो इय्या निम्है पुथी नू जे मेन्ता चिचका रई अदिन एन इन्ना तनिकुना तेंगोन चिओन, हाँ। काहे कि जरूरी मल्ला का निमा गे मेन्ता इय्या कमचका रई, टूड़ुस पाड़ुस जे मेन्ता कमचका रअदस आदिम बरओ आद जरूरी मल्ला, बहरी ती हूँ इन्नेला मेन्ता मेन्नर, हाँ। तो आंगे ना अदिन बुझुरना गही चिहुट ननके। एरा इसन जे मेन्ता रई आद बआ लगी, तिरियो अरा मुरली गही पत्त नू टूड़ा। एरा नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तिरियो अरा मुरली गही अगम प्रचलन रहचा। पुरखा परिया ती दिम प्रचलन रहचा। मुन्दा इन्नेला ता बेड़ा जे रई आद जोक जोक एन्देर बदलारआ लगी, हाँ। पहिले जे रहचा कुक्कोर गही एन्देर ओन्टे एन्देर शौकीन वाला वाद्य यंत्र रहचा तिरियो अरा मुरली। मुरली बआ ख़ने गा एन्देर इन्नेला नाम एन्देर बाँसुरी बआ ओंगदत, हाँ। तो तिरियो हूँ रहचा, आद अन्ने बेसेम रहचा, एन्देर बई ती ऊरना आबो आलो रहचा। तो अदिन नीम इदिन हूँ एन सटीक मल तेंगा ओंगलदन, मुदा निम्है पद्दा, निम्है एड़पा नू पच्चो पचगिर रअनर हअन, आर ती नीम इदी गही पत्त नू दव लेकन तेंगके। एन इवंदम बस अख़ालदन का ईद बई ती ऊरना आबो एन्देर वाद्य यंत्र रहचा, ख़रख़अना आलो रहचा, एकदन जोंख़र ऊरआ लगियर। हाँ, तो इदी गही पत्त नू नीम पच्चो पचगिर ती दव लेकन मेनके, एन बओन का आर एंग्है ती हूँ दव ले निमन तेंगोर। हाँ, आंगे ना ई मेन्तन एन इवंदम तेंगा लगदन, नन्ना मेन्तन एन तेंगा लगदन। हाँ, तिरियो अरा मुरली गही ख़रख़नन मेनर पाड़ू गही जिया नू एन्देर भबना चुई। इसन जे रई, इसन कत्था जे बाचका रई का तिरियो अरा मुरली गही ख़रख़नन मेनर पाड़ू गही जिया नू एन्देर भबना चुई। तो एन्देर भबना चुई, आद इसन बाचकी रई मला। जोड़िन ता तिरियो, जोड़िन ता मुरली, जोड़ा तिरियो, जोड़ा मुरली ख़रख़ी, जोड़ा तिरियो, जोड़ा मुरली ख़रख़ी। नी ऊरई बाचअन ख़ेख़ेल एरा केरअन, हाय रे एंग्है जोड़िस दिम ऊरदस, हाय रे एंग्है पाँतिस दिम ऊरदस। चेरो एन निम्है क्लास नू तिंगका रहचकन ई डंडी गही गुद्दा कत्थन का ई डंडी नू एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजकी रई। हाँ, आंगे ना एन एंगन निमन बआ बेद्दोन का नीम ई मेन्ता उतारन एरो बारी नीम चेरता क्लासन हूँ जरूर एरके ताकि निमा गे दव लेकन बुझारओ। तो अइय्या एन निमन तिंगका रहचकन का ओन्टे कुकोय जे रहचा आद एन्देर तिरियो अरा मुरली गही ख़रख़नन आद मिनी अदिगी इवंदा दव सोहान मिंदरई का आद एन्देर आद तंगअन रोका छका पुल्ली और आ तिरियो मुरली गही ख़रख़नन मेना की आद एन्देर एरा काली का ने ऊरई बअर की आद एरा काली और एन्देर ईरी का एन्देर तंग्है जोड़िस दिम पाड़दस, तंग्है पाँतिस दिम पाड़दस, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। तो एन्देर तिरियो अरा मुरली इवंदा दव सोहान मिंदरआ लगिया का कुकोय जे रहचा आद तंगअन रोका पुल्ली और आद एन्देर एरा गे चइल काली इवंदा दव अदी गही तिरियो, अदिन तिरियो गही एन्देर इम्बा इम्बा रागे मिंदरआ लगिया, अदिनुम इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम ई मेन्तन हूँ दव लेकन बुझुरकर। एन निमन इदिन दव लेकन बुझुरआ गे चेरता क्लासन जरूर एन बचआ गे बओन, एरा गे बओन, ताकि नीम इदिन दव लेकन बुझुरओर। हाँ, एरा तीसरा मेन्ता रई, ख़ेख़ेल एरना गही मने एन्दरा तली दव ले तेंगा। ख़ेख़ेल एरना इसन जे बाचआ नी ऊरई बाचअन ख़ेख़ेल एरा केरअन, हाय रे एंग्है जोड़िस दिम ऊरदस, हाय रे एंग्है पाँतिस दिम ऊरदस। ख़ेख़ेल एरना यानी कि एन्देर इसन नाम साधारण वाक्य नू बओत होले ख़ेख़ेल एरना यानी कि एन्देर एरा काना, यानी कि जिया गे मा मंचा आंगे ना एन एरा केरअन, एन्ने लेखा कत्था रई। मुन्दा इसन जे रई, आद ओन्टे कुकोय गही कत्थन बाचका रई का एन्देर कुक्कोस जे रअदस आस तिरियो गेच्छम ऊरदस, मुन्दा कुकोय जे रई आदि गे इवंदा दव तिरियो मुरली गही ऊरना मिंदरई का आद एन्देर तंग्है ख़द्द परियन ता, छोटे परियन ता जे लोला चोन्हा रहचा आर गही मझी नू अदिन आद एरा सहा पुल्ली और मेना पुल्ली और अदिन आद एरा काली। इदी संगे संगे आद घोखी का एंग्है जोड़ी पाँतिस गने एंग्है भेंट घाट हूँ मनो कालो, एंग्है कत्था हूँ मनो कालो और एन आसिन ओन नजर हूँ एरोन, एन्ने लेखा कत्थन हूँ इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, एन घोखदन इदिन हूँ नीम दव लेकन बुझुरकर। और एरा चौथा मेन्ता रई चाला एन्दरन बअनर। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू चाला टोंका रई। हाँ, तो अदी गही पत्त नू नीम दव लेकन अख़दर का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू चाला टोंका गही एन्देर महबा रई, इवंदा अदी गही मान मर्यादा रई, इवंदा अदी गही एन्देर हर परब तिहार नू अदी गही इवंदा ओहदा नू उइका रई और अदी आद हुरमी कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता हुरमी पद्दा नू रई और आद नीम इसन तनिकुना तेंगना नू चाला गही पत्त नू नाम बुझुरआ पुल्लोत। मुन्दा अगर नीम बओर तो चाला गही पत्त नू एन नन्ना क्लास ओन का चाला एकसन मनी, एन्देर गे मनी और एन्देर गे एकसन रई अदिन हूँ एन दव लेकन तेंगोन। हाँ, तो इसन चाला टोंका बआ ख़ने नीम होरमर अख़दर का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू चाला टोंका रई। एकैया नाम ख़द्दी परब नू अन्नैत रिझ रंग ती अइय्या कादत और एन्देर पूजा पाठ नन्दत। हाँ, तो अदी गही पत्त नू नीम पद्दा खेप्पो नू अयंग बंग अज्जो अज्जी गर ती मेनके। अन्नु हूँ अगर निमन मा बुझारओ तो चाला गही एन ओन्टे अलग ती क्लास ओन का चाला टोंका गही नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर महबा रई अदिन। हाँ, एन घोखदन का नीम एंगन हूँ बओर और पद्दन ता पच्चो पचगिर ती हूँ चाला गही पत्त नू मेनोर। हाँ, तो एरा पाँचवा सवाल एन्दरा रई, पाँचवा सवाल रई, चाला बड़ा पानी डंडी गही गुद्दा कत्थन तेंगा। चेरो एन डंडी नू तिंका रहचकन का चाला बड़ा पानी, चाला टोंका नू जे बड़ा रई आद पानी। मुन्धा इसन साधारण वाक्य नू एन घड़ी घड़ी निमन तिंगदन का डंडी गही ओन्टे माने मल मनी, डंडी गही कइनो ठो माने मनी। कइनो ठो तो मला मुन्दा एंड़ गोटंग माने मनी, ओन्टे साधारण दर सामान्य अर्थ और एक विशिष्ट अर्थ, यानी कि गुद्दा कत्था और सेब्बा कत्था। हाँ, इसन जे रई सेब्बा कत्था का चाला बड़ा पानी, चाला टोंका ता बड़ा पानी। अगर नन्ना कत्था नाम बेंजा डंडी नू अगर बुझुरना गही चिहुट ननोत, तो एन्देर चाला गही कत्था इसन बाचका रई का चाला बआ खनी एड़पा और बड़ा पानी, यानी कि एड़पा पलिन ता, होरमा कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता एड़पा पली नू, होरमा एड़पा नू मइय्याँ ख़द्दर रअनर, कुकोय ख़द्दर रअनर, आर परदनर होले एन्देर, आरिन अयंग बंगर जे रअनर, भैया बहिन जे रअनर, आर जुमुरनर की आद परदी एकासे जवान सियान मनी, अदिन आलर एड़पन ता आलर जे रअनर, आर एन्देर बेंजनर चुंजनर चिअनर, आ कत्था नुम इसन बाचका रई का चाला बड़ा पानी होले एन्देर मैना गुट्ठी मोख़ा ओना गे चेरे बेरे मनी। मुन्दा नन्ना तरता नाम गुद्दा कत्थन अख़ओत का एन्देर कुकोय जब एका बारी जवान सियान मनी काली, परदी काली होले एन्देर अदिन हूँ आलर एन्देर अगुवा फगुवा मना बेद्दनर और अदी गही बेंजा चुंजा मनी काली, आ कत्था नुम इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। चेरो हूँ निमन इदिन दौ लेकन एन तिंका रहचकन। हाँ, तो एरा, छठा क्वेश्चन एन्दरा रई, छठा क्वेश्चन रई का चाला बड़ा पानी डंडी नू एका रासी रई तेंगा। एरा इसन क्लास 9 गही पर्पस ती ई मेन्तन कमचका रई। मुन्धा क्लास 9 ता ख़द्दर तो दौ लेकन मल बुझुरओर, अगर नीम बुझुरना गही चिहुट ननोर तो इदिन बुझुरआ ओंगदर। मुन्धा अगर नीम मेच्छा क्लास ता ख़द्दर अगर इदिन एरा लगदर तो इदिन नीम दौ लेकन बुझुरआ ओंगदर का नाम अख़दत का हिन्दी नू, हिन्दी भाषा नू रस नौ ठो मनी, है मला? नीम नौ रसन अख़दर हअन, तो इसन चाला बड़ा पानी, यानी चाला बड़ा पानी, यानी कि कुकोय ख़द्द एकासे चेड़ा मनी, एकासे जवान सियान मनी, अदिनिम अदी गही बेंजा चुंजा मनी काली, बेंजा चुंजा मन्ना ओन्टे एन्देर एड़पन ता सुखे हूँ कत्था हिके का मइय्याँ ख़द्दन नाम बेंजदत चुंजदत की नन्नर गही एड़पा तइदत चिदत। नन्ना तरा नाम अगर एरोत होले एड़पा नू जनम करम होअना और नन्नर गुया कालर की तंगआ जिनगिन, अधा जिनगिन खेपना। इन्दा दुखे गही कत्था हूँ लग्गी और इन्दा सुखे गही हूँ कत्था हिके। तो अदिन इसन नमन अख़ना रई का एन्देर ई डंडी नू एन्देर रासी रई। तो अगर नीम इदिन एरोर होले इया एन्देर रासी बरओ का इया एन्देर इया श्रृंगार रस हूँ बरआ ओंगी, हाँ। श्रृंगार यानी कि एन्देर दौ कत्थन रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुकोयरिन बेंजर की कुक्कोस गुया नन्नर गुया काना मनी। तो एन्देर आद ओन्टे श्रृंगार दिम हिके, हाँ। और नन्ना तरा अगर एरोत होले एन्देर ई डंडी नू वियोग रस हूँ बरई, यानी कि वियोग रस बआ ख़ने बिछुड़ना, बिछुड़ना वियोग रस, यानी कि ओन्टा एड़पन अम्बर की नन्ना एड़पा नू काना। तो ई डंडी नू एंड़ गोटंग रासी बरई, ओन्टे श्रृंगार रस और ओन्टे वियोग रस बरई, हाँ। तो एन घोखदन का नीम मेन्ता गुट्ठिन दौ लेकन बुझुरकर और एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का नीम ई डंडी गही मेन्ता उतारन एन निमन दौ लेकन बुझाबआ ओंगकन का मला और नीन बुझुरकर का मला अदिन हूँ नीम दौ लेकन तेंगके। एन निम्है कमेंट गही असरा एरोन का मानिम एन निमन मेन्ता उतारन दौ लेकन बुझाबआ ओंगकन का मला अदिन एन असरा एरोन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और एंग्है वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। दौ माखा होरमारिन।